लीजिए। वो हम करेंगे ना, काटेंगे मूर्ति को। फिर वो काटना है वो बंदा। थोड़ा सा उतार दो, थोड़ा सा माला है ना। बहुत लंबा, बहुत। हाँ, ताके। जय धर्मे। जय धर्मे। आज हम लोग का इस झारखंड के लिए जो आज़ादी के लिए लड़ाई लड़ा और आज़ाद किया हमारे बिरसा मुंडा, और उसका जन्मदिन है और झारखंड अलग राज्य का जो निर्माण हुआ वो 15 नवंबर में हुआ 2000 में। इसका आज हम लोग जन्म दिवस मनाते हैं और राजी पड़हा सरना प्रार्थना सभा से हम लोग अभी इसका अनादि प्रार्थना करेंगे, उसके बाद में पूजा शुरू होगा ये लोहरदगा जिला में। जय धर्मेस। इसन बिरसा बाबस गही इन्ना स्थापना दिवस, जो भी इन्ना जन्म उल्ला, इन्ना उद्घाटन भी मंजा, दौली उल्ला नू जैसे लेकर के बिरसा बाबस गही अन्ने मिलजुल के होरमय तहे दिल ती बिनती ननोत और बिनती ननोत कि आस गही हुरमी जिया कया और भी नंग्है विकास समाज के लिए, धर्म के लिए, ख़ेख़ेल राज के लिए और भी नंगा गे हिम्मत और ताकत चिअदस नेका एन्ने लेखा बआ कि नाम आसिन याद ननोत बिनती तुरु और याद नना कि नाम आसिन पवित्र ननोत, उकर बाद नू आसिन मालार्पण ननोत, अम्मे ती खिल करू, जो भी नम्है विचार रई तहे दिल ती अतरू। तो होरमारिन सौंसे जिया तरती जय धर्मे। जय धर्मे।